Kumargat pias ganawa na singlajak oro chini bara tongnai ti prasarok mungkin mang kana yang nokana borok besar iko sirata pheka বন্ধু হাতে তিনি মচাং দেবী কোরা সিং আগরতলা থেকে দিল্লি পর্যন্ত পদযাত্রায় খেইবানি মূল উদ্দেশ্য হিসাবে ত্রিপুরাসার অগ্নি মানথাই তিনি নাহারমুল ভারতবর্ষনি প্রধানমন্ত্রী থানিব দাবি জানাই তিনি একত্র তাবুক নাইজাকে একটু ডাইরেক্ট ফান্ডিং টাঙ্গিয়া তিনি গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড বুকরু মান্নাই ও সমস্ত দাবি দাঙ্গি মচাং দেবী কোরা সিং প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী থানি এবং মো আন্দোলন সমস্তভাবে নাইকে আমার ডেমোক্রেটিক মুভমেন্ট অম কোনো জাতি কোনো ধর্মনি বিরুদ্ধে ত্রিপুরাসারক বাঙালি বাগে দেবী কোরা সিং ময়া পৃষ্ঠাকাত এবং আং একজন অহানি বড় বিয়ে দেবী কোরা সিংনি মত সবাও আনি সাপোর্ট দङ এবং আনি প্রার্থনা দংনাই চিনি বখানি কগ্ন দেবী কোরা সিং পদযাত্রা খাই দিল্লিও থাঙি প্রধানমন্ত্রী থানিব সাউই মানথুই মো পদযাত্রাও অংশগ্রহণ খাইনানি উচিত এবং যারা ডাক্তার রোগ ইঞ্জিনিয়ার রোগ চিনি যারা তংনাই রোগ বিশেষভাবে ডাক্তার রোগ তিনি হেলথ পরীক্ষা নিরীক্ষা খাইনা দরকার যারা গোरों রোগ বড় তিনি ব্লাড প্রেসার হালব দं কারণ তিনি প্রায় 5 দিন লিমা খাইব গরম ছড়া পারনি তাও দেশ ছড়া বখাগো থাঙ্গি দङ और फाइ सबैके त्रिपुरा पारनानिते हयतोबा एक बा दुई दिन नांगनाय 180 किलोमीटर যদি 7 दिन नांगो हमके 2500 किलोमीटर खिन्नानि दिने कय दिन नांगनो जों आन्दाज खायनो दरकार मो मुभमेन्ट কোনো সাধারণ মুভমেন্ট দিয়া হাজার হাজার বড় নংখনি মুভমেন্ট খাইমান খাইপানো তিনি অফ মুভমেন্ট দালাই করা हमारी मांगे पूरी करो मुझे हमारी मांगे पूरी करो नहीं तो चलते चलते चलेंगे नहीं तो चलते चलते चलेंगे मोदी जी हमारी मांगे पूरी करो भारत सरकार हमारी मांगे पूरी करो हमें चाहिए इलीगल इमिग्रेंट गो बैक हमें चाहिए घुसपैठियों गो बैक हमें चाहिए इलीगल इमिग्रेंट गो बैक हमें चाहिए इलीगल इमिग्रेंट गो बैक मोदी जी हमारी मांगे पूरी करो मोदी जी हमारी मांगे पूरी करो भारत सरकार हमारी मांगे पूरी करो हमें चाहिए इलीगल इमिग्रेंट गो बैक हमें चाहिए घुसपैठियों गो बैक हमें चाहिए इलीगल इमिग्रेंट गो बैक मोदी जी हमारी मांगे पूरी करो भारत सरकार हमारी मांगे पूरी करो नहीं तो चलते चलते चलेंगे जमीन मुरा सिंह आगे बढ़ो आगे बढ़ो जमीन मुरा सिंह आगे बढ़ो आगे बढ़ो जमीन मुरा सिंह आगे बढ़ो जमीन मुरा सिंह आगे बढ़ो आगे बढ़ो हमें चाहिए इलीगल माइग्रेंट को हमें चाहिए इलीगल माइग्रेंट को हमें चाहिए घुसपैठियों को मोदी जी हमारी मांगे पूरी करो मोदी जी हमारी मांगे पूरी करो मोदी जी हमारी मांगे पूरी करो भारत सरकार हमारी मांगे पूरी करो भारत सरकार हमारी मांगे पूरी करो भारत सरकार हमारी मांगे पूरी करो जमीन मुरा सिंह
आगे बढ़ो जमीन मोरा सिंह आगे बढ़ो तिप्रासा आगे बढ़ो तिप्रासा आगे बढ़ो हमें चाहिए इलीगल माइग्रेंट को हमें चाहिए घुसपैठियों को हमें चाहिए घुसपैठियों को हमें चाहिए इलीगल माइग्रेंट को मोदी जी हमारी मांगे पूरी करो भारत सरकार हमारी मांगे दो हमारी मांगे पूरी करो भारत सरकार हमारी मांगे पूरी करो नहीं तो चलते चलते चलेंगे नहीं तो चलते चलते आगे करो हम तुम्हारे साथ हैं चलो चलो दिल्ली माने हो जागाव हिमैने बहाय चलो चलो दिल्ली नकल मुक्त खालायो Sini tako government rute Burma bai sini sita de Burma one nukungo borok jeli jora abul simi di prasar justice ni gomi himi khamani jagao borok ni de songru tawu charo hoi suno do alai homa bagai mane hambai rei de bani mai ke no ni oje mani do ya par no bai ke Sudah yang berarti tinggi mana saingnya, kamu ni babino, an, omoni justice mana nanti pasal am sih hamzah mulu jadi an, movement kaya, biasa berarti lama tunggu berarti kita pasal mana sudah yang perang berat kita saya coba kaya macam, omoni justice itu semua sudah berubah, cuma sih, aku latih saya Malia, dorm mana parang ya, tu cak maya. Himbai kira thong bui joto no, dia sada ma thong. Kita tolo oro hazaro bangka ini saka kodo. Nara nukui mangkana bese borok biring kah. Dini sini Tiprasan imantai Tripura Agartala tu Delhi pedal yatra hayaka ba himbai thangmani chobao tini joto sini Tiprasarok logi Rizak Hamza gai maya ganang khaganang Tiprasarok tini Faizak balake hambai mare o sini
मर रहा है तो मरूंगा मन में है दिल्ली मन में है दिल्ली रक्त लागले रक्त দিব रक्त लागले रक्त দিব प्राण लागले प्राण দিব बहुत दिल्ली पहुंचे जा kalau tu dili betul tolet tolet khabai de kalau tu dili betul tolet tolet khabai de রক্ত লাগলে রক্ত দিব রক্ত লাগলে প্রাণ লাগলে প্রাণ দিব বদি ফাইতং নবার ফাইতং বদি ফাইতং নবার ফাইতং সাসাথো সুপাখাই সাসাথো বদি ফাইতং নবার ফাইতং বদি ফাইতং নবার ফাইতং हमारी मांगे पूरी करो देवेंद्र सिंह को देवेंद्र सिंह आगे बढ़ो मोदी जी हमारी मांगे पूरी करो मोदी जी हमारी मांगे पूरी करो मोदी जी हमारी मांगे पूरी करो भारत सरकार हमारी मांगे पूरी करो देवेंद्र सिंह आगे बढ़ो देवेंद्र सिंह आगे बढ़ो हमें चाहिए घुसपैठियों गो बैक हमें चाहिए घुसपैठियों गो बैक हमें चाहिए इलीगल माइग्रेंट मोदी जी हमारी मांगे पूरी करो भारत सरकार हमारी मांगे पूरी करो त्रिपुरा से जल्दी जल्दी इम्प्लीमेंट चाहिए नहीं तो चलते चलते चलेंगे नहीं तो चलते चलते चलेंगे मोदी जी हमारी